Peas Apostle. السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ جماعت معاف ہونے کی 20 مجبوریاں۔ ان تمام وجوہات میں سے کسی بھی وجہ کی بنا پر جماعت چھوڑنے والا گناہ گار نہ ہوگا۔ مریض جسے مسجد تک جانے میں مشقت ہو، اپاہج جس کا پاؤں کٹ گیا ہو، جس پر فالج گرا ہوا ہے، اتنا بوڑھا کہ مسجد تک جانے سے عاجز یعنی مجبور ہو، اندھا اگرچہ اندھے کے لیے کوئی ایسا ہو جو ہاتھ پکڑ کر مسجد تک پہنچا دے، سخت بارش اور شدید کیچڑ کا حائل ہونا، سخت سردی، سخت تاریکی یعنی سخت اندھیرا، آندھی، مال یا کھانے کے تلف ہو یعنی ضائع ہو جانے کا ڈر ہو، قرض خواہ یعنی قرض مانگنے والے کا خوف ہے، اور یہ نمازی تنگ دست ہے یعنی کوئی قرض خواہ ہے، جائے گا تو مانگے گا، اس کے پاس پیسہ ہے نہیں دے گا، اس صورت میں بھی گھر پہ نماز پڑھے۔ ظالم کا خوف، پاخانہ یا پیشاب یا رہ گیس کی حاجت شدید ہے، کھانا حاضر ہے اور نفس کو اس کی خواہش ہے تو کھا کر جائے، جماعت ترک کر لے۔ قافلہ چلے جانے کا اندیشہ یعنی ڈر ہے، مریض کی تیمارداری یعنی مریض کی دیکھ بھال کی ذمہ داری، کہ جماعت کے لیے جانے سے یعنی مریض کو تکلیف ہوگی اور گھبرائے گا، یہ سب ترک جماعت کے لیے عذر ہے۔ اس میں جتنی باتیں بتائی 20 باتیں، ہر بات میں بہت اہم حکمت ہے۔ اب یہ کھانا حاضر ہے اور نفس کو اس کی خواہش ہے، کھا کر جماعت چھوٹ رہے چھوڑ۔ یہ کہنے کا مطلب ہے کہ اگر اس کو کھانا پسند ہے، بھوک لگی ہوئی ہے، اب جماعت کے لیے بھاگے گا تو پھر پوری نماز وہ کھانا سے چلے گا، فطرت ہے، تو نماز کا خشوع خضوع غائب ہو جائے گا، جو اجر ملنا ہے وہ بھی چلا جانے کا اندیشہ ہے۔ اور پخانہ پیشاب لگی ہوئی، پخانہ پیشاب کو روک کر کے نماز پڑھنا منع ہے، فارغ ہو جائے اس سے، فارغ ہو جائے، اور فارغ ہو کر کے اگر گیس وغیرہ ہے تو گیس وغیرہ سے فارغ ہو کر اس کے بعد نماز کا انتظام اور اہتمام کرے۔ اور بہت ساری چیزیں اس میں ہیں، سخت بارش ہے، شدید کیچڑ وغیرہ کا ہے، بہت مرتبہ کچھ بزرگ حضرات کیچڑ کے موسم میں آتے ہیں، گر جاتے ہیں، وہ نقصان ہو جاتا ہے، پھر کئی جماعتیں چھوٹ جاتی ہیں۔ ایک نماز کے جماعت کے لیے بھاگ کے آتے ہیں اور پھر جب گر جاتے ہیں تو کچھ ہڈی وغیرہ کا مسئلہ ہو جاتا ہے تو کئی جماعتیں چھوٹ جاتی ہیں۔ دیکھیے مسائل چل رہے ہیں تو تھوڑا سا 2-4 منٹ لمبا اگر ہو جائے تو معاف کریے گا، بہت اہم، غور سے سنیے گا، 2 صفحہ ہے، سب مسئلہ ہے۔ ہر عاقل بالغ قدرت رکھنے والے مرد مسلمان پر جماعت واجب ہے، شرعی مجبوری کے بغیر ایک بار بھی چھوڑنے والا گناہ گار اور عذاب نار کا حقدار ہے، کئی بار ترک کرنے والا فاسق ہے اور وہ گواہی کے قابل نہیں رہتا، جو جماعت چھوڑتا ہے اس کی گواہی نہیں ملتی ہے۔ پڑوسیوں نے اگر نہ سمجھایا تو وہ بھی گناہ گار ہوں گے۔ عورتوں کو کسی نماز میں جماعت کی حاضری جائز نہیں ہے، کسی نماز میں، اب سنیے، اور انہیں جماعت قائم کرنے یا جماعت میں شامل ہونے کی بھی اجازت نہیں ہے، یعنی کسی جماعت میں شامل بھی نہیں ہو سکتی۔ جمعہ و عیدین میں جماعت شرط ہے، جمعہ و عیدین کے اور بھی شرائط ہیں، یہ الگ مسئلہ ہے، عورتوں سے ہٹ کر۔ عورتیں جمعہ کی نماز نہیں پڑھیں گی، حسب معمول ظہر ہی پڑھیں گی، وہ ظہر کی ہی نماز پڑھیں گی، عیدین کی نماز ان پر نہیں ہے، نہ جمعہ ہے نہ عیدین ہے۔ تراویح میں جماعت سنت کفایہ ہے، اگر مسجد کے سب لوگ چھوڑ دیں گے تو سب گناہ گار ہوں گے، اور اگر کسی ایک نے گھر میں تنہا پڑھ لی تو گناہ گار نہیں، مگر جو شخص مقتدا یعنی پیشوا لیڈر ہو کہ اس کے ہونے سے جماعت بڑی ہوتی ہے اور چھوڑ دے گا تو کم ہو جائیں گے، لوگ کم ہو جائیں گے، اسے بلا عذر جماعت چھوڑنے کی اجازت نہیں ہے۔ مسجدوں میں کچھ ایسے لوگ رکن ہوتے ہیں جن کی حاضری کئی لوگوں کو لے کے آتی ہے، ایسوں کا جماعت چھوڑنا منع ہے کہ نہ چھوڑیں۔ تراویح مسجد میں با جماعت پڑھنا افضل ہے، اگر گھر میں جماعت سے پڑھی تو جماعت کے ترک کا گناہ تو نہیں ہوگا، مگر وہ ثواب نہ ملے گا جو مسجد میں با جماعت پڑھنے کا تھا۔ رمضان شریف میں وطر جماعت کے ساتھ پڑھنا افضل ہے، خواہ اسی امام کے پیچھے جس کے پیچھے عشاء اور وطر پڑھی ہے، یا عشاء اور تراویح پڑھی ہے، یا دوسرے کے پیچھے۔ سورج گرہن کی نماز سنت مؤکدہ ہے اور چاند گرہن کی مستحب ہے۔ سورج گرہن کی نماز جماعت سے پڑھنی مستحب ہے اور تنہا بھی ہو سکتی ہے، اور جماعت سے پڑھی جائے تو خطبے کے سوا تمام شرائط جمعہ اس کے لیے شرط ہے، وہی شخص اس کی جماعت قائم کر سکتا ہے جو جمعہ کی کرتا ہے، ورنہ وہ نہ ہو تو تنہا پڑھیں گے، گھر میں یا مسجد میں۔ جماعت میں مشغول ہونا کہ اس کی کوئی رکعت فوت نہ ہو، وضو میں 3 بار
आधा धोने से बेहतर है, और 3 बार आधा धोना तकबीर उला पाने से बेहतर। यानी अगर वज़ू में 3 बार आधा धोता है तो रकात जाती रहेगी, तो अफजल ये है कि 3 बार ना धोए। अगर रकात छूटने का अंदेशा है तो 3 बार ना धोए और रकात ना जाने दे, और अगर जानता है कि रकात तो मिल जाएगी मगर तकबीर उला नहीं मिलेगी तो 3 बार धोए। अफजल ये, अगर पहली रकात का रुकू मिल गया तो बाज़ उलमा के नज़दीक तकबीर उला की फजीलत हासिल हो जाती है। जिसकी जमात जाती रही उस पर वाजिब नहीं कि दूसरी मस्जिद में जमात तलाश करके पढ़े। हाँ, मुस्तहब है। अगर जमात छूट गई किसी में, अगर सवार की जमात अगर जा सकता है तो ये मुस्तहब है, ये वाजिब नहीं कि जाए। जब सफ़े कायम की जा रही हो उस वक्त अगर एक समझदार नाबालिग बच्चा हो, एक समझदार नाबालिग बच्चा हो तो वो किसी भी सफ़, हत्ता कि पहली सफ़ में भी जहाँ चाहे खड़ा हो सकता है। अब समझिएगा, एक समझदार नाबालिग बच्चा, ठीक है। अगर एक से ज़्यादा बच्चे हों तो उनकी सफ़ मर्दों की आखिरी सफ़ के पीछे बनाई जाए। बच्चे ज़्यादा हैं तो उनकी सफ़ मर्दों की सफ़ के पीछे बनाई जाए। और बाद लोग बच्चों को सफ़ के कोने भेज देते हैं, ये तरीका गलत है। कोना भी सफ़ में शामिल है। बच्चों की सफ़ मर्दों की सफ़ों के आखिर में बनाई जाए। मर्दों की पहली सफ़ के इमाम से करीब है, दूसरी से अफजल है, और तीसरी से, और इसी तरह पहली अफजल है फिर दूसरी अफजल है। पहली जो है सबसे अफजल, उसके बाद दूसरी, उसके बाद तीसरी, इसी तरह जो जाते रहे अफजल है। और इसी का उल्टा जनाजे में है। जनाजे में जो है वो आखिरी अफजल होती है, सबसे आखिरी, उसके बाद उसके बाद उसके बाद उसके बाद। मुक्तदी के लिए अफजल जगह यह है कि इमाम से करीब हो और दोनों तरफ बराबर हो तो सीधी तरफ अफजल है, सीधी तरफ अफजल है। सफ़े मुक़द्दम यानी अगली सफ़ का अफजल होना गैर जनाजे में हो, जनाजे में आखिरी सफ़। आगे बात, पहली सफ़ में जगह हो और पिछली सफ़ भर गई। अब ये सोचिए, बहुत अहम मसला है। पहली सफ़ में जगह हो और पिछली सफ़ भर गई हो, उसको चीर कर जाए और खाली जगह में खड़ा हो, आगे वाली सफ़ में खड़ा हो। हदीस में है कि जो सफ़ में कुशादगी देखकर उसे बंद कर दे उसकी मग़फ़िरत हो जाएगी। और ये वहाँ है जहाँ फितना फसाद का एहतमाल ना हो। अब ये देखिए, शरीयत ने एहतियात बता दिया है, बाहरी शरीयत किताब का। जहाँ पर डर हो कि अभी मैं किसी को चीर कर जा रहा हूँ, लफड़ा हो जाएगा, तो ना जाए, फिर वहीं चुपचाप से खड़ा हो जाए पीछे। गुनहगार वो लोग होंगे जो सबको खाली रखे, ठीक है। अगर जाता है चीर कर और ये अंदेशा नहीं है कि डर हो, कोई खतरा नहीं, कोई लफड़ा, किसी को तकलीफ नहीं होगी, तो जाए, चीर कर जाए और जाकर खड़ा हो जाए। जमात हो रही हो उस वक्त सहने मस्जिद में जगह होते हुए बाला खाना यानी ऊपर मंजिल पर इब्तिदा करना, यानी जमात से नमाज पढ़ना, यह मकरूह तहरीमी है। यूँ ही सफ़ में जगह होते हुए सफ़ के पीछे खड़ा होना भी ममनू है। मकरूह तहरीमी अगर नमाज में हो गया, ऐसी नमाज का दोहराना वाजिब है। इमाम से पहले रुकू गया मगर उसके सर उठाने से पहले इमाम ने भी रुकू किया तो रुकू हो गया। इमाम से पहले रुकू किया मगर उसके सर उठाने से पहले इमाम ने भी रुकू किया तो रुकू हो गया। हालांकि गलत है, ऐसा अमल करना नहीं चाहिए। इमाम से पहले रुकू में नहीं जाना चाहिए। इस तरह से इसमें बहुत सख्त वाइदे हैं, मगर उसकी नमाज जमात हो जाएगी। समझ में आ गई? उसके सर उठाने जो गया है इमाम से पहले रुकू में, अगर सर नहीं उठाया और फिर इमाम रुकू में चला गया है तब उसकी रकात वो मान ली जाए, मगर गलती पर बहुत बड़ी कर रहा हो, बशर्ते कि उसने उस वक्त रुकू किया हो कि इमाम बक़दर फ़र्ज़ क़िरात कर चुका हो, वरना रुकू ना हुआ। इमाम क़िरात कर चुका था, इमाम जाने की तैयारी में था, उससे पहले चला गया तो गलत है, मगर नमाज हो जाएगी। और इस सूरत में इमाम के साथ या बाद अगर दोबारा रुकू कर लेगा हो जाए, वरना नमाज जाती रही और इमाम से पहले रुकू वही रुकू अदा करने में गुनहगार बहरहाल होगा। अगर पहले कर रहा है, पहले रुकू कर दे रहा है, पहले सज्जे में चला जा रहा है, पहले उठ जा रहा है तो गुनहगार तो होगा। एक शख्स इस तरह आजमा रहा था, उसकी शक्ल गधे की तरह हो गई थी इसी अमल की वजह से। इमाम से पहले रुकू में चला जा रहा है, इमाम से पहले खड़ा हो जा रहा है, उसकी शक्ल गधे की तरह हो गई। आखिरी बात सुनना, इमाम से पहले मुक्तदी सजदे में चला गया और उसके सर उठाने से पहले इमाम भी सजदे में पहुंच गया। इस तरह सजदा तो हो गया, मगर मुक्तदी को ऐसा करना हराम है। तना फर्ज
नमाज शुरू ही की थी, यानी अभी पहली रकात का सजदा न किया था कि जमात कायम हुई, तो तोड़कर ये तोड़ना मुस्तहब है, जमात में शामिल हो जाए। अगर नमाज कोई तनहा फर्ज पड़ रहा था, तनहा वो नमाज हो गई, आके कोई अकेले कोने में पढ़ा नमाज, तो अगर वो सजदा ना किया होता कि जमात को आगे कायम कर दिया, तो अब इस पर क्या है, तोड़ कर ये तोड़ना क्या है, मुस्तहब है, जमात में शामिल हो जाए, अपनी नमाज तोड़ दी। जमात कायम होने से मुअज्जिन का तकबीर कहना मुराद नहीं है, ठीक है, बल्कि जमात शुरू हो जाना मुराद है। मुअज्जिन के तकबीर कहने से नमाज नहीं तोड़ेंगे अगरचे पहली रकात का हो, यानी अभी तक सजदा ना किया हो। नमाज जमात से मुराद जमात ही है कि जमात जब खड़ी हो जाए तो तोड़ना चाहे तो तोड़ दे, अगर सजदा ना किया हो तो सजदा कर लिया हो तो पूरी नमाज पूरी करे। नमाज तोड़ने के लिए बैठने की भी हाजत नहीं है, खड़े खड़े एक तरफ सलाम फेरकर तोड़ दे। अभी कभी हम लोग को नमाज तोड़ना पड़ जाती है, मजबूरी ऐसी आती है, तो ऐसे अपने सलाम फेर कर तोड़ दे नमाज, ठीक है। जमात कायम होने पर नमाज तोड़ना उस वक्त है कि जिस मकाम पर नमाज पढ़ते हो वहीं जमात कायम हो। अगर घर में नमाज पढ़ रहे हो और मस्जिद में जमात कायम हुई, या एक मस्जिद में पढ़ रहे हो और दूसरी मस्जिद में जमात कायम हुई, तो तोड़ने का हुक्म नहीं है, अगरचे पहले रकात का सजदा ना किया। यही तक ये वही का हुक्म है, अगर वही पढ़ रहा है तो वही का हुक्म है कि ये अगर जमात कायम हो गई हो तो ये शख्स जो है अगर सजदा उस पहली रकात का अपने ना किया हो तो नमाज तोड़ करके उस जमात में शरीक हो जाए और नमाज मुकम्मल करे। अल्लाह ताला आपको मसाइल दीनिया सीखने की तौफीक अता फरमाए।